चल रे यार रे चल ना रे अरे आयज एकूच दीस रे चल रे ना रे अरे यार बाबा यो रे अरे ऑनलाईन तुम्ही बसणार रे म्हाका माझी खबर ना तुका ओडले म्हणून अरे आयज एकूच दीस रे चल रे बस या रे चल रे बरे सांगलेलं मरा त्या या म्हणून हाय क्लास बार वयल्या अरे बाबा आयज एकूच दीस रे ऍडजस्ट कर मातशे कितले ऍडजस्ट कर रे तू मरे सारको जीव खाता आणि एक ग्लास कितें हा कितें एक ग्लास हेतून उदीक पिवपाचें सोरो बियर हेतून जाणार रे आयज एकूच दीस रे बाबा आयचो एकूच दीस ही सोंग बरी वाजता रे काय काय सोंग ही सोंगांनी सगळो सोरो पियालो तो निवायटा जाणार रे म्हाका कळटा रे जाणा कितले प्रॉब्लेम आहा जाणा मरे वेटर तो वेटरांनी खंय गेलो आता हो वेटर ते पळय कितले लेट येतलं रे यार भितर काम करता सर क्या चाहिए आपको? पीने के लिए क्या है पीने में बेर है, विस्की है, हाँ और विस्की में क्या है तो विस्की में ब्रांड है, ब्लैक एंड वाइट है, रोइस्टिक है, पिचास है। मुझे ना एक ब्लॅक अँड व्हाईट आणि तू वगैरे जाय रे ब्लॅक डॉग ब्लॅक डॉग ब्लॅक डॉग नाही आहे किती रे तू सांगलेलं मर तुका हे अरे ब्लॅक डॉग काय असं ते घे रे सध्या अच्छा अच्छा ठीक है वो ब्लैक एंड व्हाइट लेके खाने के लिए क्या है खाने में काफरेल है, कफरियल अच्छा 2 क्वार्टर कफरियल हम लोगों को लिए और चकना वो बिकना भी लेके आ रे बिगना सोना है। हाँ कसली गरमी आता रे हांगा फॅन बीन लागना की रे छोटू त्या सगळ्या लाईनीचा दुसरा बटन दाम फॅन चालू करपाक का कशें कळ्ळें रे फॅनाचो बटन खंयचो तो म्हाका दिसता हो सद्दां येता हांगासर म्हाका पिशान काडटा शीट तुका कवळ दिसता हांव ह्यात बारा येता म्हण डेली बेस्ट शो ऑफ केले रे हांवें ओ भाई ओ ब्लॅक डॉग कॅन्सल हा ते माझ्या सनची ती ड्रिंक हाड रे हे पयलें तू सगळं काय बरी वाजता न्हू काय बरी म्हाका इल्ली सांगायला आयक केन्ना येता म्हणून सांगितलं म्हाका केन्ना म्हणजे ओके रे आयड रे बेगीन आड रे